कहीं भी हम लेके जाते नहीं बाबा देखिए को देखिए क्वेश्चन बोलता है कहीं भी हम लेके जाते नहीं जा अभी हम लेके माइक नहीं मिलो माला नहीं मिलो गमछी नहीं मिलो आ तब तक जो हमने के बोलौले माइक लेके पहले ही हाथ जोड़ के कहता कि ब्याह जी देखो सब तनी अश्लील तनी ना होके के चल आई अभी हम के कुछ बोल रहा हूं नहीं कि जा एक मतलब कि कहीं ना कहीं हमके भोजपुरी समाज में अश्लीलता हो गई तबे न हमनियों के गान नहीं गाई ले जा चाहे हमारो दूसरा संगे गान नहीं होला इहो के दूसरा संगे गान नहीं होला तो ओकर क्वालिटी एगो अलग देख लेम सब आ हमनी में होई त रात भर चिटकुलो होई लोग हंसबो करी लेकिन माई बहे ना हमनी के बस मेहरारुए भर अपन देह भर हमार मेहरारू मान ली बनिया जी लगे गइल बारी तो हमहू हो सकला कि दो बैठ माने केहू लगे देखल जाए लेकिन माई बही ना हो लेकिन हम कहतन कि हमके भोजपुरी बिगड़ता त का भोजपुरी बिगाड़े खातिर पंजाब से गाय के लोग आवता का बंगाल से गाय के लोग आवता का अगर बिगड़ता तो हमनिया के बिगड़ता अगर बनी तो हमनिया के बनाई जा लेकिन हमनियों से बेसी लोग बिगाड़े वाला है भोजपुरी समाज में बा यही पर एगो गीत हम बनौले सबका बाउल के रोग धइले केहू निमन चीज सुने के चाहत बा अरे निमन चीज निमन लागे अरे बाउल के धइले रोग अरे भोजपुरी दे रही अब आदमी ना अब भोजपुरी भाषा दे रही अरे भोजपुरी दे रही अरे कहीं कहीं ऐसा होला दर्शक मिल जाले तने उरे तो हमनी के बाउर बोल दिले जा आ एगो ब्यास बाउर बोली है तो वो बाउर बोल दी त रात भर हमनी में अगर कुछ बाउर गलती से हो जाता तब बिहान भइले जनतनी का होता कुछ लोग चैनल खोल ले बा कि हम भोजपुरी बचावे खातिर चैनल खोल ले बा तो हमनी के रात भजन करे के करते बनी जा अबू सरवा अपना चैनल पर हमन के उल्टे में गरियाओ तो बरस तब गाड़ी रोके खातिर तू गाड़ी तक रोक देबो गाड़ी रोके खातिर तू गाड़ी देबो जी कि अरे गाड़ी रोकल चाहे लोगवा अरे देखे अपने गाड़ी हो आया अपन चिन्हा त दोसर के न चिन्हे बहिन महतारी हो अरे बाउल बोल के चैनल खोल के अरे चापत लोग बोल कितना भोजपुरी बचावे लोग हम देखने की आई लोग तो फटही पैजामा पहिर के घूमे लो आज ये कहे लाख रुपया मंथली आओ तो खाली चैनलवा से तो तू भोजपुरी बचाओ कि तू अपना के बचा ली हल अरे बाउल बोल के चैनल खोल के अरे चापत लोग बोल अरे भोजपुरी दे रही अरे भोजपुरी दे रही अरे केरवा बोले पूरी दे रही
पुरस्कारित करनी नारायण जी कैसे ही बना के रख 10 गो आदमी कहीं अगर बैठल होके गोल बिटोराइल होके तो 200 आदमी में जब गौनई के बात होई गीत संगीत के बात होई तो मैं एको आदमी ना कहे कि हम ढोरी छील द गाना सुनी उ 200 आदमी निमन बने खातिर कहीं कहीं का करबो हमन के त निमन चाहता नहीं जा गौनी हरवे बाउर गाव तरस तो ई जन 10 जने बारे निमन का सुने वाला ओकरा से हम कहता कि जब सब निमन सुने के चाहे तो पूछो तानी हम हो अजब दुर्पतिया पूर्वी निर्गुण काहे भइल कम हो जब तू निमन सुने का चाहता रह तब भरत सर में भरी पूर्वी काहे न खन गाओ उनका कहता ले बीतल लोग भरत सर में कहता तू लोग ले बीतल कि अरे जब सब निमन सुने का चाहे तो पूछो तानी हम हो अजब दुर्पतिया पूर्वी निर्गुण काहे भइल कम हो गौनई में केहू कहे वाला नहीं कह के ब्याह जी एगो गीत गा दे जी आवता उहे कहता कि ब्याह जी एगो चटनी गाई ना एगो चटनी गाई ना चटनी गाई ना कहीं कहीं ते तना लोग चटनी चटनी कह देवला न हम हार के कहले कि देखी ना का चटनी चटनी कहले बानी हइलो रहे ले जाई घरे पूछत रह खाता अरे गाना बजाना के बदला में अरे गाना बजाना के बदला में अरे चटनी के अरे भोजपुरी दे रही अरे भोजपुरी दे रही अरे तेरे बाबा ले ऊपर पूरी दे कितना लोग इहो बतियावेला हम सुनले बानी बात होई न त लोग के जन पुरानका गीत में मजा रहे हाय नायका में मजा नहीं त तू सुनत काहे नहीं हम कहले कि तब सुनत काहे नहीं आ खाली पुरानका सुनबो कि अरे पुरानका के जे बात करत बा अरे मन करे उ खिसा हो आ नाच कहाय अब बाच गइल बा छोली माही मनीषा हो खाली पुरानका सुनबो पुरानका देखबो ना जब इतना पुरानका निमन बा त बेटा के बियाह करत त नाच काहे न खबान दुगी नगरा बोराऊ नाच काहे न खबान त होता कि माही मनीषवा के बोलाव बड़ा जमावत तरे से कि अरे पुरानका के जे बात करत बा अरे मन करे उ खिसा हो आ नाच कहाय अब बाच गइल बा छोली माही मनीषा हो अरे काजल खातिर सभे अरे भोजपुरी दे रही अरे भोजपुरी दे रही अरे तेरे बाबा ले अपन तो ढेर बा लेकिन लाश करबे गीत केहू कहला कि अजीत हल चलावा बाउर हो तो केहू कहता कि अभियंता सरवा उहो खत्म लोग कहला हम नहीं कहला केहू कहला कि कुंवर वो खत्म हम कहले कि खाली हमनिए के खत्म नहीं कि एक अकेले दोष न होल चल कमल बास अभियंता में आधा से अधिका दोष बाबा और सुनने वाला जनता में खाली हमनिए के बारे में कि अरे एक अकेले दोष न होल चल अरे कमल बास अभियंता में आधा से अधिका दोष बाबा और सुनने वाला जनता में बाबा घटावत बढ़ावत बने का सुनता
अच्छा हमने का मनीष भैया बानी कोटेदार साहब पूरा लॉकडाउन भर फ्री में सामान बटन है। हां जी देखी रौरा कैसन कोटेदार बानी। हां एगो हमारा की हम हां तेलवा नापे वाला ना होला ओकर पेनिए पचका देल चीनी चीनी तय तक लइबे ना। अरे पवन खेसारी उहे गावे अरे पवन खेसारी उहे गावे अरे जे जवाना के जे जवान सुने लायक वैसने हमके गा देले कि अरे भोजपुरी दे रही अरे भोजपुरी दे रही अरे डेरवा